जय जगदंबा, जय सेवालाल, जय रामराव बापू। आज ए हैदराबादेमा ए राजू नायकेरे उपस्थितीती कार्यक्रमेर नियोजनेती ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर ई वर्षपूर्तीरो ई ध्वजारो कार्यक्रम आता से समाजेर से उपस्थित रेताणी ई आचो कार्यक्रम किदे। ई हनुज से आपण गोर भाई एक जाग भळन एके मुठीती जर रिदे, चापटीती मारा जकोण चोट लागेनी, मुठीती मारा जकोण कच आवाज काढच, दम काढच, जो मुठी रेणो अन मुठीम घणो मोट ताकद छ, ओसे ताकतेती आपण रिया। तो आज एक तमेन एक एग्जाम्पल दाकरंग कतो महाराष्ट्रेमाई काल 1 साल 2 सालेती मराठाना OBC मा रिजर्वेशन रेणो करता लढाई मारे, तो ओंदुर जनसंख्या, एक ओंदुर पावर देखताणे, एक मुठी देखताणे, महाराष्ट्र CM ओंदुर प्रोग्रामेर जागे पे आताणे, GO लाताणे दिनो छ। तो ई आवडी पावर ई समाजेमा एके मुठीमा छ करताणे एक तमेन एग्जाम्पल देरो छु। ओसो ई आपणे तेलंगाणामा घणो मोट जागृति छ। सेवा भाया यात ए तमा हैदराबादेमा घणी मोटी ओरी लीला करमेलो छ, ओरे घणो मोटो वास्तव्य छ। ई आशीर्वाद तमेन सेवा भायारो, रामराव बापूरो आशीर्वाद घणो मोटो छ। वो आशीर्वादेन लेताणी तम वो से ओरो काम ओरे नेमे मय, ओरे धर्मे मय, ओरे वाते मय जर चाले तो आजी घणो आचो रिय। सवार 15 फेब्रुआरी ई सेवा भायार जयंती, ई पूरो आयवाळे तमेन जर सेन संदेश जर देर विय, तो ई जयंती एक जाग पूरे हैदराबादेमा पूरो रैली काढन से भाव भक्तिती आचे जनसंख्याती करो, तमार संदेश घणो मोटो जाय। सेवा भाया रामराव बापू सदैव तमा पे आशीर्वाद रिय करता। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल।